अनेक सवा हर जब भी ऑर्गेनाइज़र आए जब को फेस्टिवल करे तो उन्हें जब पहुंचा सोच कुछ नजर इंदी दिया है तो उन्हें ऑर्गेनाइज़र्स जी थीम कह दिया है तव्हांजे प्रोग्रामनि में हिकिड़ी सुठी ॻाल्हि जेका महिसूसु थींदी आहे त औरतुनि जी नुमाइंदगी असांखे वधीक नज़र ईंदी आहे नौजवाननि जी नुमाइंदगी वधीक नज़र ईंदी आहे त ता छा इहो तव्हांजी हिकिड़ी सोचियलु समुझल थीम आहे या तव्हां पंहिंजे फेस्टिवल खे कहिड़ी कहिड़ो रुख ॾियणु पसंदि कंदा आहियो <laughs> महिरबानी तव्हांजी ऐं धरती टीवी जी ऐं मुंहिंजो जेको ख़ासि सब्जेक्ट आसो कॉन्फ्र फेस्टिवल क्यों वह लतीफ़ फेस्टिवल और उनसा गड असोलीज इंस्टिट्यूट ऑफ सिंध स्टडीज़ जो बेसिक कम है वो बोलीज साहब की जै थी आए या कम आए उन हिसाब से असो इंस्टिट्यूट होने के पारा असा हिंसर लतीफ़ जो फेस्टिवल है वो तो पंजों का आए, पर बोली अ पंज वा वा नेशनल इंटरनेशनल सेमिनार्स कर चुका

कयो पिए उन खे असां नवाण आणण लाइ हिकिड़ो सॼो प्रोजेक्ट ठाहियो उनजो नालो हुओ रीडिफाइनिंग शाह लतीफ़ उन खां पोइ वरी हर फेस्टिवल खे असां हिकिड़ो अलॻि नालो ॾींदा आहियूं जीअं पोएं महीने में छवीह ऑक्टोबर ते टंडो जाम में असां जेको जा फेस्टिवल कयो उन जी जेका थीम असां रखी उहा रखी पड़ा डो सोई सॾ सो सराज साहब जो इहो नॉवल जेको आहे उहो तमामु मशहूरु नॉवल बि हो ऐं उन ई जी थीम ते ई असां इहो रखियो उन खां पहिरीं जेको नवम्बर में आर्टस काउंसिल में असां लास्ट ईयर कयो हो उन जो अखोल्टी धार त इहे सभु जेके कॉन्सेप्ट्स आहिनि जेके फेस्टिवल खे असां थीम ॾेई कमु कयूं था ऐं ख़ासि तौर सां तव्हां जेको सुवालु कयो त असां औरतुनि खे वधीक नुमाइंदगी ॾियूं था, था, था। उन जो सबबु इहो आहे त असांजी जेका टीम आहे उन में असां ॾह ॼणा जेके आहियूं उहे आहियूं ई ख़्वातीन ऐं सॼी लीड जेका आहे अदीनूर असांजी डॉक्टर फेमीदा असरपर्सन बी जो भी ये सब असन आये ए मेलो जड़ो कर अस खीन के पारा ही कहगेनाइजिंग कमेटी असान खन मुश्तमिल है जो ये गैप हो अदा ये बहुत जेका जंहिंसां जे मां मुंहिंजे ख़्याल में इख़्तिलाफ़ु थी करियां त न सराज रहियो न पलिजो साहिबु रहियो न जोयो साहबु रहियो अञा बि घणेई कुझु आहे सिंध में जंहिंखे असां एक्सप्लोर करे सघूं था वॾा राइटर्स आहिनि शाइर आहिनि ऐं असां सिंधी आलिमी कॉन्फ्रेंस जो अयूब साहबु ॻाल्हि करे छॾी पर असां पाण सराज इंस्टिट्यूट जे पारां सिंधी आलमी कॉन्फ्रेंस करण जो सोचियो जेको हाणे जेकॾहिं मार्च में ई कनि था त बिल्कुलु मोस्ट वेलकम ऐं सुठी ॻाल्हि आहे इहो इनिशिएटिव तमामु बहितरीनु थींदो ऐं इन में के इन में इहो नथो माण्हू चई सघे त को असां वटि का ॾात जी खोट आहे दात असां वटि आहे पर माण्हुनि खे प्लैटफॉर्म्स कोन्हनि हिननि फेस्टिवल्स जे करे इवन सिंध लिटरेचर फेस्टिवल खे जेको जे असां अटेंड कंदा आहियूं हर साल वेंदा आहियूं उन में असांजी पार्टिसिपेशन इन करे बि हूंदी आहे जो ॿारनि खे यूथ खे को प्लैटफॉर्म कोन्हे असां जेके प्लैटफॉर्म्स ॾियूं था फेस्टिवल्स में उन्हनि खे आणियूं था त उन्हनि जूं केतिरियूं स्किल्स अहिड़ियूं बि आहिनि जेके ज़ाहिरु थियनि थियूं उन्हनि खे प्रेसेंटेशन कीअं कजे ॻाइण जे लाइ कीअं कजे असां मुख़्तलिफ़ जेके सेशन्स रखूं था उन्हनि में असां मुख़्तलिफ़ फ़िल्ड मां माण्हुनि खे आणियूं था इवन हाणे हिन दफ़े त मूं जेको म्यूज़िक जो सेगमेंट हो उन में नवां ॿार जेके ॻाइनि था उन्हनि खे ॾिनो ऐं सभिनी में बहितरीनु में बहितरीनु जेके ॿार ॻाइण में आया आहिनि उहे असांजे ई प्लेटफॉर्म ते आया आहिनि सो इन सां नौजवाननि में ऐं ख़ासि तौर सां छो त ख़वतीन खे उहो मौकियो कोन्ह थो ॾिनो वञे जेको नॉर्मल तरीक़े सां ॾिनो पियो वियो ऐं असां पंहिंजो कराची में स्पेस ठाहिण जे लाइ असां वधि में वधि ख़ात खे आंदो आहे मां तव्हांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां त इन कोशिश जे पोयां असांजो मुंहिंजो हिकिड़ो ग्रुप आहे जेको एम्पावर्ड वूमेन आहे उन असां ॿ सौ जेके तमामु पढ़ियल गढ़ियल मुख़्तलिफ़ ऑन्टप्रेन्यूर आहिनि फैशन डिज़ाइनर्स आहिनि डॉक्टर्स आहिनि ऐं थोड़ हर हर शोबे मां उहे असांजूं मैंबर्स आहिनि ऐं असां उन्हनि जे पारां ई हिकिड़ी वूमेन फैस्टिवल करण वारा आहियूं एप्रैल या मार्च में न तमामु सुठी ॻाल्हि आहे जीअं मूं चयो त तव्हांजी इहा ई शइ रिफ्लेक्ट थींदी आहे ऐं अॼुकल्ह औरतुनि जी अदबी संगत क़ाइमु थी आहे